राम राम बेणो, आज मैं थाने बैसाख महीने में मावस बाद में आखातीज आवे, बिंगी थाने पूजा विधि कहानी आ थाने केसर नानी माँ के चैनल पर सुणास्यूं। थे पूरी सुणियो और थे केसर नानी माँ ऊं आशीर्वाद लेइयो और कहानी सुणियो इतो पुण्य मिलेगो। क्यों आखातीज के दिन के पुण्य हुवे और के दान हुवे और के आपां ने पुण्य मिले, आ इंगे बारे में बताएड़ो हुवे। तो बेणो आखातीज के दिन भी थे इतनी दिन की सुबह जल्दी उठ के नहा धो के पहले दिन ले आइयो या बी दिन ले आइयो, छोटी कोरी मटकी ले आइयो, बिंगी पूजा पाठ हुवे और मोटो घड़ो ल्याओ तो बो आपां ब्राह्मणां के घरे रखांगा। छोटो ल्याओ बी पर पूरो सांखियो बणाइयो सूनो और सुआ नाल बांधियो, बिंगे काना पर पूरो सारे आपके रोली ऊं हल्दी ऊं बी चंदन करो चाहे हल्दी करो, चारूं मेर टिक्का काट दे, क्यों बा पूरी जी आछी तरियां। फेर बिंग मां आपके मेल गे और कपड़ो बिछा गे नारायण जी की पूजा हुवे। बी दिन बद्री नारायण जी का पट खुल्या, तो लक्ष्मी नारायण जी का पूजा करो और बाने स्नान कराओ तो बिंगो ही आपां ने फल मिलसी। तो चौकी बणा लियो, चाहे घरे भी चौकी बणाएड़ी है तो बी पर कपड़ो बिछाओ, नहीं तो नीचे आपके पहला तो गारो लगावता, आजकल पक्का फर्श पर कुण लगावे, तो आपके रोली करगे या रोली वे रंग वे या हल्दी वे बी ऊं सोणो चौको बणा लियो, बी पर रख लियो, मूर्तियां रख लियो, सोणी आपके सांखियो बणा लियो, फूल रखो, ठंडी ठंडी चीज रखणी हुवे, ठंडी ठंडी चीज आपां ने दान में देणी हुवे के जको देवां। तो बा छोटी कुलड़ती सी ओसी बा करुवो ल्याओ, चाहे की ल्याओ, बिंगे रखो, सांखियो बणाओ, तिलक करो और बिंगे मां आपके थोड़ा चावल बी दिन थे बेणो, एक मुट्ठी जोवां को दान करियो, तो बे बठे कोली में घाल के थोड़ा सा पूजा में मेल लिया और चीनी और चणा की दाल याद राखियो बेणो, बी दिन थे सरस्यों पीली मिलाइयो, चाहे 10 रुपया की लियाइयो रुई और घर में दूब ल्याइयो ना है तो आपके कठूं भी ल्याइयो और नारायण जी के जरूर चढ़ाइयो, तो यूं आपां ने फल ही मिलसी और पुण्य होसी। और बी दिन पूजा करानी जद आपके नारायण जी के तिलक करनो, पहला बाने सोणो गंगा जल घाल के पानी में नुहाणा, बी नारायण जी और लक्ष्मी जी सागा होणा चाहिए। नहीं हुवे तो घरे गणेश जी की लक्ष्मी जी फोटो तो वही हुवे, तो बांगा सोणा चरण धुआओ, छांटो देओ, बी मूर्ति दूसरी नुहाण आली कोनी तो गंगा जल ऊं छांटो देगे, तिलक करगे, चंदन को तिलक करियो, रोली को करियो, सुआ नाल जरूर दियो, देगे दियो भी करियो, घी को या तेल को जिसो पुगे नी, बो करियो। और फूल और फल जको भी है, भी आपां खीरा ठंडा हुवे तो खीरा चार चढ़ाओ, तो बे आपां ने ब्राह्मणां के घरे देणा पड़े। तरकाकड़ी भी ठंडी हुवे, खरबूजो हुवे, जकी चीज ठंडी ठंडी, यानी मीठो धोळो भोजन चढ़ाणो है, चाहे खीर बणा के चढ़ाइयो, चाहे रसगुल्ला लियाइयो, चाहे की लियाइयो, बर्फी लियाओ, पण थोड़ी सी धोळी चीज जरूर चढ़ाइयो, मिश्री को भोग लगाइयो। आपां ठंडो चीज राखस्यां, बाने देस्यां, वस्त्र भी, वस्त्र हो गयो मोली को, तो जिसो ही आपां ने करनो है। फेर आपणे जो बो घड़ो देस्यां नी आपां नी, तो बिंगे सोणो सांखियो बणा के, चंदन को बणाइयो, चाहे हल्दी को बणाइयो, सुआ नाल बांध के, पानी को भर के, बी पर कपड़ो दइयो पीला रंग को, और आपके पंखो जरूर दइयो हाथ आलो। घरे बणा लियो बेणो, मेहनत कर लियो। आजकल हर कोई गट्टा देगे अर मां कपड़ा पर सीड़ के सोणा बणावे, अर बे पंखा चाले भी बहुत अर सोणा होवे। मोल आली डांडी कोई जरूरी कोनी होवे। सोणो बणा के दइयो, कोई बडेरी लुगाई होवे, कोई आपके ब्राह्मण है, बडेरा है, कोई पून लेवे, लाइट उड़ जे नी तो पून लेवे, तो बो आपां ने पून आपां ने ही लागसी, बो जरूर दान करियो। जो घाल गे चाहे एक मुट्ठी घालियो कोली के मां, आपके बे जरूर दे के आया। बी दिने बहुत ही पुण्य होसी। कोई पार्वती माता को थे दे गया हो बैसाख महीना नी, तो शिव जी को शिवलिंग है नी, बो क्यों शिव जी नी, पार्वती जी को आधो रूप लियो एकर। याद करियो, भजनां में गाई करे। तो बो सिंगार को सामान जिसो आपां पुगे नी, बो ही सात सिंगार को सामान चढ़ा के शिवलिंग पर पार्वती माता के रखियो। बहुत ही थाने पुण्य होसी बैसाख महीना में, और आपणो लंबो सुहाग होसी और आपां ने फायदेदार होसी। तो बेणो बी दिन लक्ष्मी नारायण जी की पूजा करियो, और तो खरबूजा और सब आपके जको भी मीठी चीज है नी, बा कोई बणाओ, बा दे के आयो। और सुबह सुबह जल्दी उठ के नमक और आपके नमक ना घालियो और चावल मूंगा की खीचड़ी बणाइयो, सेंधा नमक घाल लियो, बा आपणे भोग लगा दिया और सब घर में खा लिया। पहला मोठ बाजरी का बणावता, आजकल क्यों बेणो कोन कूटीजे, क्यों कोन बणाईजे। तो एक दिन तो ऊभा बणाए, एक दिन आडा, एक दिन पहले दिन ऊभा बणाए के मोठ साबता बाजरी थोड़ी सी कूट लेवे, दूसरे दिन आपके दाल दळ गे अर बियां बणाईजे ऊभा अर आडा। अर बांगो भोग लागे, थोड़ा सा बिलिया बेलिया बे चढ़ा दे, आपां पूजा करगे, स्नान करगे, सोणी तरियां, अर फेर आपां नहा धोगे, अब बांगे घरे पंडतां गे घरे जे घड़ो दे गया सा पाणी को, जरूरतमंद ने कठे ही दे आइयो भेणो, कोई ब्राह्मण गाम में ना है, कोई ना लेवे, तो कोई गरीब है भई पाणी को तो हर किंगे कमी हुवे, तो ठंडो पाणी जको भी पिए नी मटकी मूं, बांगे घरे दे दिया, पुन होसी, पंखे की पून लेसी आछी तरियां। क्यों हर किंगे लाइट कोनी और हुवे तो की आजकल दूर हुवे कोन रवे, तो जरूर दियो, थाने पुन होसी। अर एक भेणो बैसाख महीना बड़ पीपल जरूर सिंचे करो, कोई भेण सिंचो नी तो आपके हाथ में जरूर दाना ले जाई करो, बड़चीड़ी है कागलो बाने गेरे करो और पाणी को दान जरूर कर गया करो। जळ गो और अन्न गो दान करस्यां बैसाख महीने तो आपणी छिपकली की जूणी टळ जावे एक तो, अर एक आपां ने इतो फळ अर पुण्य मिले कि याद कर लियो, एक महीनो टप जे नी बाद में देखियो कि आपणे घर में सुख शांति और चमत्कार भी हो जे। तो भेणो जरूर करे करो। आ धर्म की बात है, आपको ही धर्म बढ़े, घर में सुख संपत्ति हुवे, काया निरोगी हुवे। अब थाने मैं कहाणी सुणाऊं, कहाणी को नियम पूरो सुणियो, कहाणी पूरी सुणी आपां ने पुण्य मिले और आपां ने थोड़ो सो ज्ञान मिले। के एक बार एक राजा युधिष्ठिर जी आपके अक्षय दिन, आपके अक्षय तीज वाले दिन एक मोटो यज्ञ रचा दियो। यज्ञ करे, राजा हो मोटो युधिष्ठिर, अर आपके यज्ञ रखायो, जको नेवलो बठे इने बिने घूमतो फिरे, जठे भी यज्ञ होतो नी, वो नेवलो आपके सारे घूमतो फिरतो, भई कोई भी दान दक्षिणा देसी, मेरे कने पड़सी अर मैं ऊपर टपस्यूं, तो मेरो शरीर सोने को हो जासी टपतो। तो बिंगो आधो शरीर, नेवला को आधो शरीर सारा होम पर बैठ्या। भई बामण है, बाणी है, जक्का भी है, घर का सदस्य सारा कट्ठा बैठ्या होम में लाग रिया। तो नेवलो टप्यो तो श्रवण माया सोने की, आधो तो आपका रूप सुण और आधे धुर में बिंगो आपको रूप है। वो टप्पे जणे बे कहे, ओ देखो नेवलो, देखो इंगा बाल किता सोणा चमके। अर आपके आधो तो सोने को सो लागे, अर आधो कोन लागे, ओ के कारण है? तो आपके पूछो, ब्राह्मण यज्ञ करे बाने पूछो, जब ब्राह्मण बोलिया के महाराज युधिष्ठिर, थे ही नेवला ने पूछ लियो, इंगी आपां ने समझ लागे, ओ आपणे बात करसी बतासी, थे सुण लिया के। तो वो बताण लाग गयो, जणे के महाराज नेवला जी म्हाने ही आगे बताओ भई थारो आधो शरीर तो श्रवण माया कूकर है, अर सोने को सो, अर म्हारे आधो थारो हिस्सो कूकर है, म्हाने इंगो अर्थ बताओ। जणे केयो के तेरे यज्ञ युधिष्ठिर राजा, तेरो तू आखा तीज को यज्ञ करे, या आखा तीज के दिन जे कणक को गेहूं को, जळ को अर अन्न को दान करे तो बे कणक के दाणा के बराबर ही तेरो कोनी होवे यज्ञ के। इतो की है कि मने पूरो ज्ञान सुणाओ के। तो के एक गांव में एक ब्राह्मण रेंतो, के भई मुगल नाम में एक ब्राह्मण रेंतो, और वो आपके खेत में दाणा बीजतो, मोटा मोटा करतो, और जद करतो के काम दाणा निकल जाता नी, जद आपके आधा दाणा रख लेंतो की, अर की इन्ने दो ढेरी करके केंतो, ओ इतो तो तू दान दक्षिणा में दे दे, इतो मैं देस्यूं। दोनों लोग लुगाइयां मेल लेंता। अर आपके न्यारा न्यारा मोटा मोटा भांडिया सा बना बना रख लेंता, अर कोई भी आवतो बैसाख होयो जेठ होयो तो बीं मूं आपको दान दक्षिणा देंता, भई आज मेरे लो करूं। अब कई बार लुगाई हाथ लागे कोनी तो बण के दे भई थे मेरे पांती को दाणा घालो के, कोई ब्राह्मणी आ गयो, भिखारी आ गयो तो हाथ पुण्य हो जे के। तो बे रख गे रे, एक बार ब्राह्मण आया, भगवान जाण्यो वो कितो नेम राखे, कोई देख ले तू, कोई आ गया खड़ो काढ़ियो है, कितनी मेहनत करी है, कोई रीढ़ी लेण आ गया, पहला कहता के रीढ़ी घालो, कोई आ जान तो बेचारो कोई मिरासी भी आंता, कोई और भी गरीब गरबा ही आंता, गांव का कोई चौकीदार होता, जक्का भी होता, बामण है, बाणी है, नाई है, सवार करे, तो पहला के करता, सेपी करता ही। तो सब आंता दाणा लेणे तो वो सब ने घालतो और जक्का भी राखता नी, कोई भी आ गयो, भगवान जाणे वो सब ने दान करे, आज मैं ही परीक्षा लेऊं। तो आखा तीज वाला दिन गया, नारायण जी तो बण गए भेष ब्राह्मण को सर, केयो के भई राम राम कर गए और बैठ गया। जणे आगू दोनों जना आपके ब्राह्मण और ब्राह्मणी दोनों जना प्रणाम कर लियो और बैठ्यो। के भई मने जल की जरूरत है, अन्न की जरूरत है, मने दियो। के महाराज देस्यां, बैठो ठंडो पाणी पियो, आछो ठंडो पाणी पा दियो। अर बण करियो के काम है, आपके लुगाई आला रा आप आला दोनों के थे इयां करो, मेरला में घाल दियो की दाणा। दोनों मूं दोबा भर भर गे अर बीने भिक्षा घाल दी भगवान ने। तो बण तो ब्राह्मण, तो ब्राह्मण ही हो वो, नारायण जी तो बांगो भगवान तो बांगी परीक्षा लेण गयो। अर बे दाणा धरती पर खिंड गया। की हाथ मूं लेवे, की घाले करे जणे बे खिंड गया। नेवलो भी दाणा पर आकर टप्यो, तो बींगो आधो शरीर इतो बी दिन दान करियोड़ो के कणको होयो, क्यांगो जवांगो होयो, तो दान बण करया तो की जौ घाल्या की कणक घाली। तो वो दान कर दियो अन्न गो, जणे बे दाणा पर आकर टप्यो बींगा जणे आधो शरीर तो सोना को हो गयो, आधो बींगो आपको हो गयो। जद के मैं फिरतो फिरूं, जठे भी यज्ञ होवे, जठे भी मैं फिरतो फिरूं के महाराज युधिष्ठिर जी, तो मेरो सारो शरीर सोने को हो जे के। तो मैं ही चाहूँ, मने दुनिया कित्ती चावे, कित्तो मेरो रूप देखे, कित्तो। अब आधो है तो मेरो आधो कह दे तो नेवलो है, सारा डरण लाग जे। यार सोने का सा बाल देखे जण सारा चमत्कार देखण लाग जे कित्तो है। के भाई इमें तो फल है, अरे कहाणी में है, अरे कियां करीजे मने बताओ। तो के भई यज्ञ करो तो बी दिन यज्ञ करो चाहे मोटो हुवे, पर दान दक्षिणो जरूर करो भई, अन्न को और जल को दान करो और ब्राह्मणां ने जरूर जिमाओ। जे जोड़ां जीमे तो और नी तो आपका हाथ में जो जको भी हुवे नी, वो हाथ हूँ दान दक्षिणा जरूर करो। के एक घड़ो, एक पंखो और जोवां को और अन्न को दान करो, जल को होग्यो और अन्न को होग्यो, तो वो आपां ने जरूर ही मिलसी। पंखो पून लेण ने चाहिए, पाणी पीण ने चाहिए, अन्न खाण ने चाहिए, तो आपां ने चाहिए। जब युधिष्ठिर महाराज बी दिन ही लगा लियो के भई मैं आखा तीज के दिन तो जित्तो मेरो पुण्य होसी बित्तो ही मैं पुण्य करस्यूं। तो बण खीरा बांटणा, ठंडी ठंडी चीज जक्की भी है, कोई मिठाई है, जक्की भी चीज ठंडी है नी, बा सारी बांटणी। तो बी दिन देखो थे युधिष्ठिर महाराज ने पांचूं पांडु हा, तो बांगो आपको उद्धार करायो कृष्ण भगवान, तो वो करायो आखा तीज आळे दिन। द्रौपदी को चीर हरण कर्यो, तो बी दिन कृष्ण भगवान आखा तीज को बण मान्यो व्रत कर्यो, अर बां पुण्य दान कर्यो, तो द्रौपदी को चीर बढ़ायो आखा तीज के दिन। गंगा को पट खुले और गंगा में स्नान करे, तो गंगा नदी की लेर बलीर पाप धोयो, तो बी दिन आपके आखा तीज ही। और जको भी कोई अणपूछ साव है, आखा तीज के दिन कोई ब्याह शादी करे, कोई जमीन लेवे, कोई नींव रखे, कोई भी की काम करे, तो आखा तीज के दिन बिना पूछे ही, बिना करे ही वो काम शुद्ध होवे और अम होवे। के सोनो ही लेवां और चांदी ही लेवां, अब बी दिन घाल दे, कोई कुंवारी लड़की है, जको भी आप घर में भी कान बीन दियो, बांगा लगा दियो, तो बी दिन के बिंगो सोनो आछो घले के। जद बे आखा तीज का नाक कान बिंदा के सोनो घाले, किंगे ब्याह में हुवे तो वो सोनो घाले, जद आखा तीज को कोई साव रखे, कोई भी जद तो टाबरां को संजोग हुवे बी दिन रखी जाए, पण आखा तीज को मानतो हुवे तो बी दिन जरूर रखे आपके। बी दिन के राम लक्ष्मण सीता, राम सीता आपके मिलाप होयो, बे घर में आया। यार देखो थे सारी चीजें, कई चीज मोटी मोटी देवी देवता की होयोड़ी है, बे आखा तीज के दिन होयोड़ी है। तो आपां भी आखा तीज के दिन पुण्य करां, दान करां, भजन भाव करां और आपां थोड़ो व्रत राखां और घर में खीचड़ी बणावां, सुख संपत्ति रेवां। पेल पोत जिमावां तो मुख्य आदमी ने जिमाओ, नारायण जी के भोग लगा के सारा बांट के खाओ, संपत्ति हूँ खाओ, तो आपणे घर में सुख संपत्ति और दान पुण्य को जल उड़ जाए, तो आपणे घर में ठंडी ठंडी लहरां चालण लाग जाए और खुशी खुशी आ जावे। तो राम राम बहनों, आखा तीज की कथा है, प्रेम हूँ सुणियो, दान पुण्य करियो। सारी बहनां ने राम ही राम, जय श्री राम, जय नारायण जी, लक्ष्मी महाराज की जय।